द्रौपदी, इनकी करे पहचान। ध्यान ते। वाह। अच्छा। ओ मन्ने नई रे आँख बनवाई, तू इनकी कर पहचान। ध्यान ते मन्ने नई रे आँख बनवाई, तू इनकी कर पहचान। सच कहने में दोष नहीं हो, सच कहने में दोष नहीं। जेठ जी ना बोलूं झूठ। मेरे ना समाई होती, कैसे करूं सबर के घूंट। पहले तो कुछ दिखे था, आज हिये की गई तेरी फूट। पहले तो कुछ दिखे था, आज हिये की गई तेरी फूट। अरे मेरा नाम ओ मेरा नाम दुर्योधन। हाँ। अरे मेरा नाम दुर्योधन, तने करके छोड़ूं बारह बांट। अच्छा। मन्ने अंधे का अंधा कहेगी, दिल्ली में लगा के हाट। आगे ने मत बोवे रे नासण, पछला बो लीजे काट। काट लूंगी। आगे ने मत बोवे नासण, पछला बो लीजे काट। ओ मन्ने बो दिया जैसा बीज, रीझ के मैं कर लूं आप कटाई, तू इनकी कर पहचान। हमारे बड़े भाई पहले भी कई सौ रुपए का पुरस्कार दिया है। पप्पू नेताजी, राष्ट्रीय लोकदल, जिला बुलंदशहर, फिर से तालियां बजा करके स्वागत करिएगा। 100 रुपए का पुरस्कार इस रागनी पर दिया है। बड़े भाई भरतलाल जी, उन्होंने कई हजार रुपए का पुरस्कार पहले दिया है और फिर से 500 रुपए का पुरस्कार दिया है। हमारे भाई नसरू तालान और भाई छोटू प्रधान जी जेवर, 200 रुपए का पुरस्कार उन्होंने भी मुझे भिजवाया है। एक बार तालियां बजा करके स्वागत करिएगा। हेलो। आहा। क्या कहा तूने कि आप ही काट लूंगी जैसा बीज बोया है? हाँ। पर रे डायन डंकणी बेहूदी लुगाई, तने तो बीज ही ऐसा बो दिया, तेरे पे कटे ना, तेरी माँ पे कटे ना, तेरे बाप पे कटे नहीं। ओए, जबान को लगाम दे। ओहो। नहीं तो जबान काट के हाथ में दे दूंगी। ज्यादा बोलने की जरूरत नहीं है। इस औरत से जो भी भिड़ा है ना आज तक, हाँ। उसका सर्वनाश हुआ है। फिर तू तो है क्या चीज? तू कौन से खेत की मूली है जो मेरी जबान ने काट के मेरे हाथ में पकड़ा दी? अभी तू मेरे बारे में जानता ही क्या है? क्या जानूं? कहा जाता है कि ये नार नहीं नारंगी है, नारंगी नहीं रसरंगी है। अरे थक ले तो पूरे कुल को ढक ले, वरना नंगी की नंगी है। नंगी है। चला जा यहाँ से, नहीं तो तेरा खून पी जाऊंगी। पांडवों ने सिर पे चढ़ा रखी है। सुन। सुना। सरदारों, बुजुर्गों ने तो ये भी कहा है, दादाजी बीड़ी बंद कर थोड़ी देर के लिए, सुन बात। कहते हैं साथियों, चोरी जैसा धन नहीं अगर थानेदार ना हो तो, चोरी जैसा धन नहीं अगर थानेदार ना हो तो, और जुए के जैसा खेल नहीं अगर इसमें हार ना हो तो। हार ना हो तो, भाई के जैसा प्यार नहीं अगर तकरार ना हो तो, सतवीर। और औरत के जैसा मित्र नहीं अगर ये बदकार ना हो तो, बदकार ना हो तो। अरे, जिस दिन से तू हस्तिनापुर में आई है ना, हाँ। तने एक सुख का टूक नहीं खाने दिया, कभी सुख से सोने नहीं दिया, कभी नींद नहीं आई हमें ढंग से जब से तू आई है। अब तुझे आएगी भी नहीं नींद। और बार बार कहते ना, बदकार ना हो तो, बदकार ना हो तो। क्या करेगा तू? सुन मेरी बात, क्या किसी को किसी की तन्हाई मार गई। वाह। और किसी को किसी की रुसवाई मार गई। भाई वाह। और वो रावण भी बुरा आदमी नहीं था, उसे भी राम की लुगाई मार गई। चुप! और तुझे ये द्रौपदी मारेगी, खत्म कर ही दूंगी तुझे। अरे, ये क्या द्रौपदी मारेगी, खुद ही मरी पड़ी है। ओ चूजे, तू चुप बैठ। ए पंचाली, शांत रहे। इसकी तो वैसे ही नाक चल रही है। ये अभी जब तेरे गले में फांसी का फंदा डालेंगे ना, अभी मैंने कर्ण विकर्ण और इनको रोक रखा है चुपचाप। 4 दिन पहले तो छोड़ दिया था, आज नहीं छोड़ूंगी, सबको खत्म कर दूंगी। खप्पर भरनी है, तू खा के तो छोड़ेगी पांडव। सबको खा जाऊंगी, सबको। सबसे पहले तो इन पांडवों को खावेगी। उन्हें नहीं खाऊंगी, तुझे खाऊंगी गंजे। अरे जा। तेरे में खून जितना है ना, सारा चूस लूंगी। अच्छा। सुन ले। हाँ। ओए होए। हाँ। हाँ। ए, ई, ए, ई, ए। अरे तेरे पे कटे ना ऐसे, तेरे पे कटे ना ऐसे, तेरे पे कटे ना ऐसे, मत मारे बोली के तीर। सभा में बुलवाई गई, सभा में बुलवाई गई, तारने को तेरा चीर। नंगी जांग, तेरी नंगी जांग दिखाई जागी और देखेंगे सब नग्न शरीर। नंगी जांग दिखाई जागी और देखेंगे सब नग्न शरीर। कोई नहीं रोक्या टोक्या हो, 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 हो। कोई नहीं रोक्या टोक्या, खेल ले मन माने फाग। मेरा चीर के तारे तेरी खाक में मिला दूं पाग। हंसनी न मत ना छेड़े, चुपका हो जा काले बाग। हंसनी न मत ना छेड़े, चुपका हो जा काले काग। हो मेरे हाँ। करे रे जिगर में घाव रे। करे घाव रे, ओ मेरे। करे रे जिगर में घाव, राब के करती असर दवाई तू इनकी कर पहचान। हमारे बाबूजी श्री सुखबीर सिंह जी रैना, 100 रुपए का पुरस्कार इस रागनी पर दिया गया है, बहुत बहुत धन्यवाद करते हैं। हमारे बड़े भाई डॉक्टर बिरजू जी मादपुर से हमारे बीच में बैठे हैं, भाई साहब की भी स्वागत करते हैं और 500 रुपए का पुरस्कार इस रागनी पर दिया गया है। डॉक्टर बिरजू भाई का बहुत बहुत धन्यवाद करते हैं। और आदरणीय चौधरी विजयवीर सिरोही साहब, जो हमारे भाई आजाद जी के बड़े भाई हैं, क्यों जी, उनकी तरफ से भी इस महाभारत की रागनी पर खुश होकर के सज्जनों, 1100 रुपए से हमें आशीर्वाद दिया गया है। जोरदार ताली। एक बार विजयवीर जी का जोरदार तालियां बजा के स्वागत करिएगा। Our new कह रहे हैं, द्रौपदी से टक्कर लेने के लिए थोड़ा सा दूध पी ले। इन 1100 रुपया ने भी तू ही ले ले और ले 100 रुपया भी तू ही ले ले। इन्हें भी तू ही ले ले। ना, तू ही ले ले आज तो। मुझे नहीं चाहिए, आज तो तू ही ले ले। विजयवीर वाले भी तू ही ले ले रे, 100 रुपये भी तू ही ले ले। आज तो तू ही ले ले। नहीं, हंसने की बात नहीं, मैं बताता हूं, इसका उदाहरण भी दूं। आदरणीय बड़े भाई श्री करणवीर सिरोही साहब, जो जिला पंचायत के सदस्य हैं, 1100 रुपए पहले दिए थे और 500 रुपए अब। ले, सिरोही साहब के तो ले ले। ना, इन्हें भी तू ही ले ले। ना, फिर मैं चुटकला सुनाऊंगा, एक सेकंड। देखो साहब, मैं मूल रूप से तो जिला मथुरा, आपने चौधरी लक्ष्मी नारायण जी का नाम सुना होगा, वो मेरे चाचा जी लगते हैं। जिला मथुरा का रहने वाला हूँ, लेकिन मैं रहता हूँ हरियाणा में काफी दिन से, पलवल में। ज्यादा प्रोग्राम भी हरियाणा में होते हैं। और सिरोही साहब, हरियाणा का आदमी बुड्ढा हो, औरत हो, जवान हो, कैसा ही हो, हाजिर जवाब मिलेगा, एक सेकंड में जवाब देगा। एक बार क्या हुआ, एक पूजा शर्मा जैसा छोरा हट्टा कट्टा सा केला बेच रहा था ताऊ जी। वो एक बुड्ढा निकल के जा रहा था, रोहतक की बात है। वो न्यू बोला, "ताऊ जी, ताऊ जी, इधर आओ, इधर आओ।" ताऊ जी आया, ताऊ जी से वो छोरा बोला, "ताऊ जी, केले ले लो, केले, 40 रुपए दर्जन दूंगा, नून लगा लगा के ले लो।" हरियाणे का आदमी हाजिर जवाब होता ही, उसने कहा, "अरे सुन रे, नून लगा के तू तेरे केले अपने ही दे ले, मन्ने जरूरत कोई ना, तू ही दे ले।" इसलिए कह रही हूँ। तू ही ले ले। ना, आज तो तू ही ले ले। हाँ, ठीक है। मैं तो रोज लेती हूँ, आज तो तू ही ले ले। हाँ, रोज तो तू ले। हाँ। दवाई ना असर करे। हो, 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 दवाई ना असर करे। हो के रहे मलियामेट। सभा में बुलाणे से तने देनी पड़े खून की भेंट। बीर के संग बैरी करा, डूब के मरा था जेठ। बीर के संग बैर करा, डूब के मरा था जेठ। मन्ने नहीं मन्ने नहीं बैर करया, तन्ने करी छेड़छाड़। शहंशाह की इज्जत तारी, तेरा दूंगा नखरा झाड़। राणियों की बांदी रह ले, जन्म जन्म की मिट जा राड़। राणियों की बांदी रह ले, जन्म जन्म की मिट जा राड़। हो देख्या जेठ बहू का बैर, खैर अब कहाँ रह रही अन्यायी तू, इनकी कर पहचान। ओए होए। आहा। और ये जो बाजे वाला है तेरा, हाँ। ये बहुत दिमागदार आदमी है। सभी दिमागदार हैं। नहीं, ये दिमाग से काम ले रहा, कुछ वैसे काम ले रहा। इधर आ। हाँ, बताइए। ये एक ट्यून बजा रहा है, हमारे महाशय जी एक रागनी के दो बोल गाया करते हैं, वो मुझे याद आ रहे हैं। कहिए, फरमाइए। आज भरी सभा में क्या? महाशय जी गाते हैं ना, आज भरी सभा में होगा तेरा नाच नंगा। लगा ठुमके पांचाली हो, ये झूम उठेगी उठेगी, ये झूम उठेगी महफिल, ऐसा होगा दंगा। बजे जम जम के ताली हो, ये झूम उठेगी महफिल, ऐसा होगा दंगा। बजे जम जम के ताली। बजे जम जम के ताली। हंस क्यों रही है? अरे हंसी तो मुझे बहुत आ रही है तुम पर। पूछो क्यों? क्यों हंस रही है? हंस यूं रही हूँ कि तुम अपने आप को क्षत्रिय बताते हो। हाँ, हम क्षत्रिय हैं। तुम क्षत्रिय हो? हाँ, हम क्षत्रिय हैं। तुम क्षत्रिय हो? हाँ, क्षत्रिय हैं। दिखा दे बॉडी, क्षत्रिय ले, देख ले बॉडी। देख लो बॉडी। क्षत्रिय। ये स्लिम बॉडी है। मरेगा तू थोड़े दिन में। तो जिंदी तू भी ना रहने की। अपने आप को क्षत्रिय बताते हैं। अरे अब तुम्हारा छत्रापन खत्म हो चुका है, अब तो सिर्फ छत्री छत्री बच रही है। दूसरी बात, तुम कहते हो कि मुझे भरी सभा में नंगी नचाओगे। हाँ। अरे अब तुम्हारे बस की अस्त्र शस्त्र ताले तलवार भाला उठाना तुम्हारे बस की बात नहीं रही। अच्छा। अब तुम भरी सभा में औरतों को ले जाओगे और नंगी नचाओगे। अरे जो लोग ऐसा करते हैं ना, वो क्षत्रिय नहीं होते। और? वो तो हिजड़े होते हैं, हिजड़े। और तू एक हिजड़ा है। बोल हिजड़े। क्यों भाई? यार भाई साहब, आप भी हंस रहे हो। जब इतने करे बजा जम जम के ताली, ऐसे तो हिजड़े ही बजाते हैं, इनको दे 1100, ले 1100। इधर आ। हाँ। क्यों भाई, एक बात बताओ, ये मुझे हिजड़ा कहे और ये डिपार्टमेंट हंसे तो कोई बात नहीं, तुम मेरे साथी होकर के भी हंस रहे हो यार, शर्म की बात है। खैर, सुन। सही बात पे हंस रहे हैं ये। हिजड़ा है तू। तैने हवा में तीर छोड़ दिया और वो ठीक निशाने पे लग गया, तैने ये जनता जनार्दन हंसा दी। तू हंसा दे। पर दादा, कम हम भी नहीं, जवाब हम भी ठोक के देंगे। इसने तो हवा में तीर छोड़ा था, मैं तो आपको ऐसी प्रमाण दे दे के समझाऊंगा। अगर मेरी बात में दमखम हो तो ताली बजाना, और दमखम नहीं हो तो अपनी हार स्वीकार कर लूंगा। अच्छा बताओ, रामायण कौन कौन पढ़ते हैं? एक ताऊ जी पढ़ते हैं, चलो एक से ही काम चला लेंगे। बता ताऊ जी, राजा दशरथ के कितनी बहू थी? अरे, अरे वो हाथ खड़ो कर रहे हो, मैं रामायण पढ़ूं, न्यू ही पतो ना है, वो हंस रो। बाहर बाहर से रामायण पढ़े, अंदर से ना पढ़िए रामायण। हाँ, भाई साहब बता रहे हैं, राजा दशरथ को कितनी बहू थी? तीन। तीन। अच्छा, आपने गोपीचंद मैनावंती का किस्सा सुना हो सिरोही साहब, तो गोपीचंद के कितनी बहू थी? 16। 16, 16 थी। यानी कि राजा दशरथ के तीन थी, गोपीचंद के 16 थी। हमारे ये बाजे ढोलकी वाले बैठे हैं, इनके दो दो तीन तीन लुगाई है, रख लेते हैं भाई साहब, ऐसी क्या बात है। यानी कि मेरा कहने का मतलब है भाई साहब, ध्यान से सुनना, बड़े बड़े इतिहासों में, हमारे राकेश के भी दो तीन है, हंसने की क्या बात है। हाँ सुनो, आपने ये तो सुना होगा भाई साहब कि एक मर्द को कई औरत हो सकती हैं, राजा महाराजाओं को रहती थी पहले। ये तो इतिहासों में पढ़ा होगा, सुना होगा कि एक मर्द को कई औरत हो सकती हैं, लेकिन सरदारों, तुमने दुनिया में नहीं सुना होगा कि औरत एक और खसम पांच पांच ले रही हो, पांच पांच ले रही हो। ये अकेली है दुनिया में। इतना लाल मत हो, खसम पांच पांच ले रही है। अभी तेरी सच्चाई बताऊंगी ना, तो तेरे पैरों के नीचे से जमीन निकल जाएगी। बता। चल, मेरे तो पांच पांच खसम हैं, तू बता तेरे कितनी घरवाली है? सही बताइए, झूठ मत बोलिए आज सारी सभा में। इन्हें नू कहे ना, बाज की ढोलक वालों के तीन तीन चार चार है, तू बता तेरे कितनी है? सही, बिल्कुल झूठ नहीं। इनके बहम पैदा कर दे, जैसे मैं राम रहीम का दूसरा शिष्य मैं ही हूं, मेरे 100, 200, 500। सही बता। नहीं, इनके बहम पैदा कर, और क्या? सही बता, सही। वो हम जानते हैं वैसे, पर फिर भी सही बताइए। सुनो भाई सरदार, ये भी एक बात है। पहले राजा महाराजाओं को कई कई होती थी, और भाई दादा, बुरा मानने की बात नहीं है, अब कलाकार दो दो तीन तीन कर रहे हैं। सच्चाई बता रहा हूं सिरोही साहब, इसमें कोई वो नहीं, पर मैं ईमानदारी से अपने जीवन का भी, और वैसे भी जो दुशासन को थी वो भी, जो दुर्योधन को, और जो मेरे है हकीकत वही बता रहा हूं। सुन पांचाली। कहिए। मेरे एक घरवाली थी, वही है। और ये दुनिया तो चाहे 20-20 कर ल्यो, धर्म से मेरे वही रहेगी जो है, यानी कि मेरे एक थी, एक है और वही एक रहेगी। देखो भाई देखो, इनके एक घरवाली थी, एक घरवाली है और एक घरवाली रहेगी। वही। इनके एक घरवाली है, एक है। जब बिचारों का टप्पर बंध रहा है। और मेरे पांच पांच खसम हैं, पांच पांच खसम की भी टक्कर ले रही हूँ और छठे तुझसे भी टक्कर ले रही हूँ। मेरी छाती देख तू। तो रुक। हाँ। रुक जा ढोलक वाले, बोल तेरे कै बहू हैं? एक है। अरे ठीक है, बहुत बढ़िया आदमी है। उस बेचारे को क्या छेड़े है तू, अपनी बात कर। सुन। हाँ। क्या कही, पांच खसमों से टक्कर ले रही हूँ, फिर मेरे से टक्कर? तेरे ते भी और तेरे भाइयों से भी ले लूंगी। अब तू। हाँ। तुझे सौगंध है। किसकी? झूठ बोले तो। मैं झूठ बोलती नहीं हूँ। तुझे सौगंध है, तू कह रही ना मैं टक्कर ले रही हूँ। मुझे युधिष्ठिर से कोई बात नहीं, अर्जुन से कोई बात नहीं, नकुल और सहदेव से कोई बात नहीं। तू धर्म से बता, भीम ते कैसे टक्कर ले रही है? अच्छे का है, चल। हाँ। अरे मन्ने करा। कर दूंगी। ले, तू तो पहले ही डाउन हो गया। हेलो। हाँ। तू थोड़ा घी ज्यादा खा रही है। पांडवों ने गलती कर दी दादा, इसे पांचों भाइयों ने मिलके 5-5 किलो घी दे दिए, 25 किलो। और अभी बालक बच्चे हैं नहीं। अरे। ये तो डोली मारेगी। अरे तो बेचारे को देखियो, एक बहू ने क्या हाल कर रखा है यहाँ का। हेलो। हाँ। ये यहाँ जितने भी बैठे हैं ना, 40 साल से जो नीचे नीचे के, धर्म ईमान से झूठ मत बोलियो। तुम्हें मेरी और इसकी सौगंध है, झूठ बोलो तो या तो हम दोनों मर जाएंगे, झूठ बोलो तो। ये जितने भी 40 से ऊपर के बैठे हैं, लगभग लगभग इनके एक आध को छोड़ के सबके एक ही लुगाई होगी। और ये जितने भी मारे बैठे, एक ही लुगाई के मारे बैठे, जितने भी बैठे। मेरी क्या बात। और सुनो भाई, बस सच बताओ, बताओ कितने ने ठीक रोटी मिल रही है, संतुष्ट हैं? एक दादा वैसे ही चल रहा हूँ। दादा हाथ हला गो, न्यू कर ना बन रही बात भैया। रुको, दादा तुम्हें रोटी सही ना मिल रही है? ले। अरे दादा ने नाड़ हला दी, न्यू कह अब तो एक्टिंग में रहे। अच्छा। हाँ। दादा ऐसी हालत है रही है। मेरे पड़ोस में एक वो जो हमारे ताऊ जी लगते हैं, मेरे पिताजी से भी बड़े, मेरे पिताजी चले गए इस दुनिया में नहीं, उनसे भी बड़े थे। और 45 साल की उम्र में बहू कर लायो, 45 साल की उम्र में, घर के अंदर ना बनी, बहू कर लायो। अब देखो, जब 45 साल को आदमी हो और 20-22 साल की छोरी हो तो गड़बड़ तो रहेगी। जब ते बहू करके लायो, आज तक की बात बता रहा हूं मैं, कभी कभी अपने गांव जाया करूं 20-25 दिन में, 10 दिन में, 15 दिन में अपनी माता जी से मिलने के लिए। तो एक दिन जब मैं गांव में रहता था, जब उनमें बहुत झगड़ा हो, रोज शाम के लड़ाई बाजे ताऊ की और ताई की। ताई जवान बन रही है और ताऊ भाई गिर लियो बुढ़ापे में, और रोज लठ बाजे। और जब ताऊ को दाब लग जाते, एक आध लाठी टेक भी दिए हवा में, और वो भी घणे ड्रामा करे। एक दिन मैं पिछली होली पे जब गया, तो होली वाले दिन ताऊ और ताई की लड़ाई है रही। और वाने कही, एक निकम्बे अब वो बुढ़ापे में भी पीटे, शर्म कर रही हूँ, खानदानी घर की हूँ, और नहीं तो मैं तो छोड़ के चली जाती, बस मेरा एक छोरा रह रो है, या की वजह ते परी हूँ, और नहीं चली जाती। अब की बार पीछे अभी मैं एक डेढ़ महीना पहले गया, तो फेर ताऊ और ताई में लठ बाज रहो, और लठ बाजते बाजते बस ताई ने यूं कह दी कि इन बालकन की वजह ते परी हूँ, नहीं चली जाती अपने पीहर। झट बाबा न्यू है गो न्यू। एक भगवान, अब तो छोटे छोरा को ब्याह है गो, अब तो चली जा कैसे ही करके। अब का एक ड्रामा दिखा रही है, तो जाएगी तो तू भी। जाऊंगी नहीं। पर पांडवन की खाल खींच के ले जाएगी। तेरी खाल न खींच के लेके जाऊंगी। सुन मेरी बात। कहते हैं। हाँ। हाँ। अरे मन्ने के अन्याय करया। ओ मन्ने के अन्याय करया। तन्ने ही बिगाड़ी रे बात। बात। कौन है हिमाती तेरा, हाँ। भरी बैठी है पंचायत। दुशासन, ए दुशासन, कहिए भाई। कर्ण विकर्ण, कहिए इसे भाई। नग्न कर दिया जाए और इसका चीर हरण कर लिया जाए। ओहो पांचाली। ये बात। ए पांचाली। चूजे ने चुटिया पकड़ ली। एक। छोड़ दे कंस, ना तो खत्म कर दूंगी। दो। चार। छोड़ दे, चलो, छोड़ दे इसे। तुझे खत्म कर दूंगी। मान जा, जैसे तैसे बची है। बची है। हाँ। इधर आ। रहन दे, 101 है ये। इधर बात कर। हाँ। अरे मन्ने के अन्याय करया, तन्ने ही बिगाड़ी बात। कौन है हिमाती तेरा, भरी बैठी है पंचायत। दुशासन तू चीर तार दे, आगे मैं बढ़ा के हाथ। दुशासन तू चीर तार ले, आगे ने बढ़ा के हाथ। चीर के मत हाथ लगाइए हो। चीर के मत हाथ लगाइए, मैं दे दूंगी आप तार। जुआ कौन कौन खेले, किसकी हुई जीत हार। जुए में हराई किसने, किसको मेरा अधिकार है। जुए में हराई किसने, किसको मेरा अधिकार। हो कहे गौरी शंकर लाल, ताल सुर में बीरू करे कविताई। तू इनकी कर पहचान। तू ते पटड़ी ऊपर पैर धरण ने, तोड़ दूंगी तेरे पैरों को आज। इर मत नंदलाल उठाइए। चला जा। तेरा भात देण ने त्यार खड़्या तू। निकल जा। मत देवे धमकाइए हो। भात देण ने त्यार खड़्या तू। अच्छा। मत देवे धमकाइए। तू ते पटड़े ऊपर पैर धरण ने, मत नंदलाल उठाइए। और भात देण ने त्यार खड़्या तू, मत बेबे धमकाइए। ओए होए जट्टां ने। अरे कन्हैया, तू कहता है कि तेरा भाई तेरे दरवाजे पर भात लेकर के आया है, पर तुझे सही मायने में तो पता ही नहीं कि बहन और भाई का रिश्ता कितना पवित्र होता है। हेलो द्रौपदी। हाँ, हाथ मत लगा। मेरे से ज्यादा किसी को नहीं पता भाई बहन के रिश्ते के बारे में। तुझे पता क्या है, ये बता। मुझे क्या पता नहीं है? अगर तुझे पता होता ना, तो 13 साल से जली भुनी बैठी हूँ, मेरे अपमान का तू बदला लेता। तूने आज तक मेरे अपमान का बदला नहीं लिया। 13 साल तक तैने कोई दुख नहीं पाए, वो तो बेचारे पांचों पांडव मारे मारे फिर रहे हैं। पांडवों के साथ मैं भी तो गई थी। वो तो तेरी बोली के कारण तो मारे मारे फिर रहे हैं। ये सब तेरे कारण हो रहा है छलिया, सुन ले मेरी बात। इर तू के जाणे रिश्ता कैसा, तू के जाणे रिश्ता कैसा भाई बहन का हो सै। दर्शन हो जा दोनुआ के, अच्छा। वह समय चैन का हो सै। के भाई का फर्ज दुखों में अलग रहने का हो सै। और ना भाई का फर्ज बहन को दुख देने का हो सै। ना भाई का फर्ज बहन को दुख देने वचन का निभाया था तन्ने, अपना फर्ज बताइए। चुप हो जा जरा। तू चुप हो जा। तू चुप हो जा। तू चुप। मैं क्यों चुप हो जाऊं? क्योंकि तूने आज तक कोई भाई का फर्ज नहीं निभाया। तू क्या कहती है, कृष्ण कहाँ निभाया था, तू अपना फर्ज बताइए। बता। दुनिया तो भूल सकती है, पर तुझे तो नहीं भूलना चाहिए था। अरे, क्या नहीं भूलना चाहिए था? अरे, मैंने तो वो काम कर दिया जो दुनिया का कोई भाई नहीं कर सकता था। अरे, कौन से पहाड़ के पत्थर तोड़ दिए तूने, बता मुझे। बुजुर्गों, भाइयों, मेरा जवाब अच्छा लगे तो ताली देना। अब के कहियो, तने के प्रश्न करया था? कृष्ण कहाँ निभाया था तन्ने, अपना फर्ज बताइए। तेरा चीर, हाँ। तेरा चीर द्रौपदी ना खिंचने दिया, जा। मेरा मत एहसान भुलाइए। तेरा चीर द्रौपदी ना खिंचने दिया, मेरा मत एहसान भुलाइए। यानी कि तेरे कहने का मतलब ये है कि तूने मुझ पे बहुत बड़ा एहसान कर रखा है। द्रौपदी, तूने मेरा चीर बढ़ाया है। जब तेरा दुनिया में कोई नहीं था, हाँ। मैं आया। अच्छा। और आके इतना बड़ा विद्रोह कर दिया, तेरा चीर हरण नहीं होने दिया। भूल गई? रोवे थी तू, आंसू हाँ, आंसू निकल यहाँ तक आंसू थे तेरे। अच्छा। हाँ, डकरावे थी तू। और आज? अच्छा, एक काम कर कन्हैया, तू कह रहा है कि तूने मुझ पर एहसान किया है। बहुत बड़ा। पर तुझे भी तो याद होंगी वो पुरानी बातें। क्या? याद है या भूल गया? क्या? अरे, तुझसे पहले तेरी इस बहन द्रौपदी ने तुझ पर एक एहसान कर रखा है। देखो जी, देखो, देखो, ये मुंह और मसूल की दाल। देखो जी, देखो, ये देखो, ये देखो, बंदर क्या जाने अदरक का स्वाद। सोना झोपड़ियों में और सपने शीश महल के। ओ शीश महल, तुझे पता होना चाहिए कि तुझसे पहले मैंने एहसान किया है तुझ पर। पल्ले में कोयले और नाम दौलत राम। दौलत राम नहीं, हम हैं ऐसे, सुन मेरी बात। दर दर की टूक खाती फिरती और मेरे पे इसने एहसान कर दिया। ये सब तेरे कारण हुआ है छलिया। ए तू जा। ए तू जा। जा रहे हैं। हाँ। इर था कौन सा एहसान बता दे, था कौन सा एहसान बता दे। तन्ने चढ़ा चढ़ाया तारा। कौन सा एहसान चढ़ा राख्या? हाँ। कौन सा एहसान चढ़ा राख्या? वो भेद खोल दे सारा। मार्या था, तन्ने मार्या था, मार्या था शिशुपाल हाथ में, चक्कर लग्या तुम्हारा। याद है या भूल गया? इब जान गया, जान गया। तन्ने पट्टी बांधी, हाँ। जब रुकी खून की धारा। ओ, जान गया, तन्ने पट्टी बांधी जब रुकी खून की धारा। तेरे वचन दिए एहसान बता रहा। हेरा, हेरा रे। तेरे वचन दिए एहसान बता रहा। तू तो चला यहाँ ते जाइए। अरे मांगेगी वही दे दूंगा, पर असल रूप में ये। मांगेगी वही दे दूंगा, पर असल रूप में ये हो। मांगेगी वही दे दूंगा, पर असल रूप में ये। ओ जगने। और हमारे दादा वीरेंद्र जी निसर का 200 रुपए का पुरस्कार दोनों कलाकारों के लिए दिया है। तालियां बजा करके स्वागत करिएगा दादा वीरेंद्र जी का। बहुत बहुत धन्यवाद। और सुन ले कन्हैया। आज पहले जैसा रूप किया, मेरे खुले बाल देख ले। ज्यादा कोई ना टेम, तू पूरे जा। हुए सवाल देख ले। जान गई कंगाल तू जग में, के कंगाल देख ले। चुप! तू चुप। तुझे शर्म नहीं आती? तुझे शर्म नहीं आती? मैं सबसे बड़ा कंगाल हूँ? हाँ। मैं सबसे बड़ा अमीर हूँ। ओ ग्वाले। सबसे बड़ा दिल वाला हूँ। ओ गाय चराने वाले, चुप बैठ। अमीर, मैं सबसे बड़ा अमीर हूँ। अब क्या कहियो, तने क्या कहा? सुन मेरी बात। जान गई कंगाल। जान गई कंगाल तू जग में, के कंगाल देख ले। घाटे में, हाँ। हाँ, घाटे में रह जागी भात की, आज करके टाल देख ले। घाटे में रह जागी भात की, करके टाल देख ले। अगर ऐसी ही बात है तो सुन ले कन्हैया, तेरा ना चाहिए धन माल देख ले। तेरा ना चाहिए धन माल देख ले, कदे फिर पाछे पछताइए। अरे साफ साफ बतला दे बहन, हाँ। तू तो साफ साफ बतला दे बहन, जो भात अनोखा चाहिए। साफ साफ बतला दे बहन, जो भात अनोखा चाहिए। इधर आ। तू इधर आ। मेरे पास भी अब ज्यादा समय नहीं है। अच्छा। मांग, भात में क्या मांगती है? मांग, भात में क्या मांगती है? हीरे मोती सोना चांदी कणी मणि, बस, बस, पन्ने बस, जवाहरात। बस रुक जा। ये साउंड वाला इस्लाम तुझे भात में दिया। मुझे नहीं चाहिए, तू ही ले ले। कैमरेमैन भी तुझे भात में दिए। नहीं चाहिए। ये चारों संगीतकार और ये राकेश भाटी भी तुझे भात में दिया। इस राकेश को भी तू ही ले ले। ये पूजा शर्मा भी तुझे भात में दी। ये भी तेरे ही काम आएंगी। ये छोरी, इसे मैं देना नहीं चाहता। काले वाली? हाँ। इसे देना नहीं चाहता। काले वाली। मैं भी लेना नहीं चाहती। चल, ये भी तुझे दी भात। नहीं चाहिए, ले जा इसे भी, जा। ये छोरा गजेंद्र है, इसे ले जा। इसे भी तू ही ले जा, वैसे भी इसके जुकाम हो रहा है। नहीं, मैं तो चलूंगा। चलेगा? हाँ। तू जबरदस्ती चलेगा? हाँ। ठीक है, इसको भेज दे। लेकिन सुन मेरी बात, तू जो कह रहा है ना कि हीरे मोती कणी मणि हीरे जवाहरात, ये सब तेरी इस बहन द्रौपदी को नहीं चाहिए। अगर तू दे सकता है ना कन्हैया, तो भात में तीन वचन दे। अगर दे सकता है तो दे, वरना जा, अपना ये मुंह लेके चला जा यहाँ से। देंगे, तीन वचन भी देंगे। तो हम भी लेंगे, वे तीनों वचन लेंगे। एक शर्त के साथ। शर्त? कौन सी शर्त? कहे तू अपनी बात। सुन ले। हाँ। हीरे तीन वचन, तीन वचन भर दे छलिया, ना मांगू हीरे मोती। बता। तीन वचन। तीन वचन चाहिए मुझे, तेरे हीरे मोती नहीं चाहिए। मेरे ऊपर भरोसा नहीं है तुझे, जो तीन वचनों में बांध रही है? बिल्कुल भी नहीं है। विश्वास नहीं है मेरा? तू भट्टी पे बैठ जाएगा जब विश्वास ना करूं तेरा। अच्छा जी, सुन, मांग अब की बार क्या मांग्या? सुन ले। हाँ। तीन वचन भर दे छलिया, ना मांगू हीरे मोती। तो एक वचन, हाँ। फिर एक वचन मन्ने भी दे दे, ना छोड़ूं री बहन फिरौती। भर दोनों ने वचन लिए, फिर खड़ी भात पे रोती। तेरा मेरा दोष नहीं, सब समय सरहानी होती रे। तेरा मेरा दोष नहीं, सब समय सरहानी होती। तैयार हो जा सुनने के लिए कि मुझे वचन वचन में क्या चाहिए कन्हैया, सुन। 18 छौनी दल का पीऊं, हे रे, हे रे, रे। 18 छौनी दल का पीऊं, मन्ने भैया खून पिलाइए। क्या हुआ, दिमाग खराब हो गया? कैसे माथे में हाथ मार रहा है, क्या हो गया? शर्म कर। क्यों? कुछ थोड़ी बहुत शर्म कर। शर्म करूं? हाँ। लेकिन इसमें शर्म करने की कौन सी बात है? तू जानती है 18 छौनी दल के खून का मतलब क्या होता है? तू जानता है? हाँ, मैं जानता हूँ। बता।